नमस्कार भोजपुरिया जहान सुबह सुबह हाजिर बानी एगो नया खबर लेके। जी हाँ भैया, पावर स्टार फिर से एगो कारनामा कइले बाड़े। 1 करोड़ व्यूज। जी हाँ भैया, लेके आ गइल बानी खबर रउए सबे खातिर। पावर स्टार के जे भी फैन होई त ये कहब कि वीडियो के पूरा लास्ट तक देखब जा, तबे जान पाइब कि आखिर का बाटे। पलक झपकते भोजपुरी के सारा खबर पहुंच जाई रउआ तक। राउर आपन चैनल भोजपुरी स्टार ट्यूब अगर देखो तानी तो सोची मत, जाके कर दी सब्सक्राइब, घंटा के आइकन के दू हाली जरूर दबा देव। सब खबर फ्री में पहुंची रउआ तक। सबसे पहले ये कहब कि जे भी पावर स्टार के डाई हार्ड फैन बाटे, वीडियो के नीचे लाइक के बटन पर लाइक करी। और भैया हो कमेंटो करे के पड़ी ना, तो भैया हो हम कैसे समझब कि पावर स्टार के फैन लोग देखा था वीडियो। कुछ भी अच्छा सा कमेंट करब जौन की पावर स्टार के अच्छा लागो। भैया हो बीते दिन एगो खबर आइला भोजपुरी इंडस्ट्री से। जी हाँ, पावर स्टार के फिर से एगो गाना भैया बहुत कम समय में 1 करोड़ व्यूज प्राप्त कैले बा। जी हाँ भैया, 1 करोड़ लोगों के प्यार मिल चुकल बा उ गाना के। और उ गाना भैया इतना बढ़िया रहे कि सबके पता रहे कि गाना बहुत ज़्यादा हिट होके वाला बाटे। गाना के भैया हो टाइटल रुआ सबे सुन के फेरे खाली भैया हो तुरवा अंदर जोश आ जाई। नजर मिलाओ बबुआन से सुबह नंबर ही ले जाइए तू आके टान के। जी हाँ भैया, ये गाना जेकर भैया पर PRA फिल्म्स पे निकला रहे। भैया हो गाना गर्दा गर्दा हो चुकल बाटे। पावर स्टार आपन रिकॉर्ड ही तोड़ दुकल बाड़े। और भैया हो 1 करोड़ व्यूज, 10 मिलियन व्यूज के आंकड़ा पावर स्टार भैया केवल 10 से 14 दिन के अंदर कंप्लीट कर चुकल बाड़े। भैया हो बहुत बड़ा खुशी के बात बाटे। और ई खुशी के बात में भैया हो हमनी सोचनी काहे ना रउआ सबे तक शेयर करी, काहे कि भैया पावर स्टार के फैन के ही कमाल बात है। खाली दिल से रउआ सबे के थैंक यू हमार भाई, काहे कि रउआ सबे ई गाना के सुपर हिट डुपर हिट बनौनी है। सही पावर स्टार पे प्यार मोहब्बत दुलार बनौले रही, काहे कि राउर भाई राउर बेटा अभी बहुत कारनामा करे वाला बाटे। लंदन में बाटे, एक से एक बढ़ के एक चीज करी। बस प्यार मोहब्बत बनौले रही और पावर स्टार के हर गाना के ऐसा ही प्यार देते रह महाशय लोग। और हम उम्मीद करते नहीं खबर अच्छा लागल हो। अच्छा लागल तो लाइक कर देम, शेयर कर देम, आग लेखा वीडियो के फैंस तक पहुंचा दी। भोजपुरी स्टार ट्यूब से अविनाश की रिपोर्टिंग, दिल्ली।